काजर भांजेंव लउठी, अइंठेंव मेछा तान के। अरे देखत रहिबे तोला बिहाहूं, मोला खवाबे रांध के। आजकल का खाथस? चटनी बासी। ये गौरा, आजकल का पीथस? दूध दही। ये गौरा, छत्तीसगढ़ ला कोन खाथे? एपटी दारू। ये गौरा, पढ़ के का करबे? ठेलहा रहूं। You nonsense गवैया, तेरी हिम्मत कैसे हुई मुझे ये लव लेटर लिखने की? और तूने मुझे गोबराइन टूरी कहा? हाँ, कैसे और ब्यूटीफुल अंग्रेज के औलाद, तोर कैसे हिम्मत होइस मोला लव लेटर लिखे के? वो लव लेटर मैंने ओए, तहूं सुन ला सारनिन छोकरी, आगी खाथस ना, तेकर सेती दिमाग म अंगार भरे रहिथे। छत्तीसगढ़नी अस, बासी खाए कर बासी, दिमाग ठंडा रही। त मैं हा तोला कौन से लव लेटर लिखे रहे हंव? वो तो ठन ठन हा लव लेटर लिखे रहिस हे टुनटुन ला। अउ वो किहिस मोला कि मोला उड़ाए बर नहीं आए, तेखर सेती मैं ओखर सेती उड़ा देंव। कैसे रे ठन ठन? हाँ, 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 हाँ। ए, ओवर स्मार्ट। ए, और गोबराइन। डायरेक्ट रखे हंव पाकिस्तान अउ बांग्लादेश। अच्छा, पाकिस्तान अउ बांग्लादेश रखे हस? काबर रखे हंव जानथस? काबर जी? वो पाकिस्तान अउ वो बांग्लादेश ला पता चले, ओकर दई डउका छत्तीसगढ़ में रखे। अरे। काय आकलेट चाकलेट खाबे बही, खाना हे त गुटखा खा। ये ले, दाना दाना में केसर के दम। गिफ्ट लाए हो यार, कुछ तो खिला दो, भूख लगी है जोर से। सुन काका बाबा मोर जल्दी से शादी कराए दे, सुन काका बाबा मोर जल्दी से बिहा कराए दे, शादी कराए दे, मोर जोड़ी जुमाए दे। अरे कहाँ जात हस पगली? अरे झउहा म गोबर नइये, तब फेंकथस काबर वो? तोर दिल म मोर बर जगह नइये, त देखथस काबर वो? अरे हर राजा, देख तो, काली वाले टूरी मोला कैसे टाटा करत हे, मोला कैसे कैसे लागत हे भाई। कॉलेज ते पढ़ाई करे बर आए हस धन फेटियाली करे बर आए हस? यही तो कॉलेज के असली पढ़ाई हे यार। बने दिखत हस फूफू, कहाए वो? ए दे, चुंदी मन ह नी पाके रतिस ते ऐश्वर्या राय असन दिखतेंव। फेर बने करे रिहिस मेकअप ह नोनी ह। इंटरव्यू लुहूं काय? ओ मोर काय इंटरव्यू लिही? मैं लुहूं अब तुम्हर इंटरव्यू, जाने हो? हाँ, अउ जेमन सब्सक्राइब नी करे हो मोर चैनल ला, करे रहाव। हाँ, अच्छा, फूफू। हनी सिंह ह त हमर कोहड़ा साग ला फेमस कर दे हे रे। कैसे रे? नहीं जानस रे? हाँ। ले सुन। तोर बाबू केहे रिहिस, तैं फेल हो जबे त तोर बिहाव कर दूहूं। अब तो तैं सप्लीमेंट्री आ गे हस। मैं तोर बिना कइसे रहिहूं? नहीं, अभी मोर शादी नहीं होवय। काबर, सप्लीमेंट्री फारम भर देस का? अरे कहाँ जात हस पगली? अरे झउहा म गोबर नइये, तब फेंकथस काबर वो? तोर दिल म मोर बर जगह नइये, त देखथस काबर वो? माँ कसम, मोर तो आँखी चौंधिया गे रे। चंदा तो आज सूरज जैसा चमकत हे रे। हव यार। हमन ला दिखथे, फेर गिल्ली ल नइ दिखय। नहीं तो साइड ले कट मार के नहीं निकल जातिस। अरे गिल्ली ला नहीं दिखय, त का तुम्हार आँखी फूट गे हे? माँ कसम, मोर आँखी फूट जातिस त बिकट मजा आतिस चंदा। गिल्ली से सीधा तोरे चुपर झपाते। मछली खाबो न गा। नहीं खान बे, कांटा गड़ जाथे। चप्पल पहन के खाबो। भयंकर तोर यहाँ का बॉडी हे यार, माँ कसम। कहाँ जाथस भाई? वेट लिफ्टिंग जाता हूँ। ऐसे? हाँ। अरे गजब के बॉडी बनाए हस यार। अच्छा पर्सनालिटी है ना। एकदम सलमान खान जैसे। हाँ, अउ देखबे। नहीं, नहीं, नहीं। अब ले ना, करेला रांध डरबो केहेंव त करू कर दिस। हाँ। ले वो अमारी भाजी रांध डर केहेंव त अम्मट कर दिस। अच्छा। ले वो पठउआ म बरी, हाँ। बखरी म जरी, हाँ। रांधिस ते चुरिस नी, हाँ। परोसिस ते पुरिस नी। मोर ले बोचक के, मोर ले बोचक के रे, तैं कहाँ जाबे, तैं कहाँ जाबे, तैं कहाँ जाबे चेपटी रे। चल घोसर ले। क्या कर लूं? अबे खेत म ऐसे ऐसे घोसर ले। साले एकदम गधा हस का जी। तुमन शहर म कागज म नहीं पोछो का? हाँ, हाँ, पोंछते हैं। पोंछथो ना? हाँ। त यहाँ घोसरे म का हे? चल घोसर। कछु मन नहीं लागे, तरसत रहिथे मोर चोला वो। तोला तो मैं ह चेतावत हूँ बइहा, झिन दगा देबे मोला। बने दिखत हस फूफू। ऐसा ही में बेटा। हाँ। ए, दे रे, कहीं खा लेबे ना। वो नहीं लगे। धरना रहा, हरामजादा, धरना रे। हाँ, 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 हाँ। दे। चले ठीक। कैमरामैन, एती आ तो बेटा, आ तो रे। का होगे फूफू? नहीं आ रहा कैमरा? नहीं आ रहा? हाँ। पाँव ला पर ना रे, बने, हाँ, खुशी रहा बेटा, हाँ। खुशी रहा। ए, मोर बर जा गुड़ाखू लानबे ना? हैं? गुड़ाखू? हाँ, जा ना रे, जल्दी जा। हाँ। बिहनिया, बिहनिया ले आ गे हो। आई कैमरामैन हो रहन चल दे। डायरेक्टर कहाँ है रे डायरेक्टर? एती आ बेटा, एती आ, एती आ, एती आ। हाँ। ए, का होगे वो? का होगे? ते हा इंटरव्यू ले ला हस का? हाँ, तो? त हरामजादा, कहीं देबे रे मोला, स्क्रिप्ट देबे रे, हैं? हैं? हरामजादा। मैं ना, हैं? मैं जात हूँ दादा। हैं? आइए दे, डायरेक्टर हा बने दिखत हस फूफू, कहाय वो? ए दे, चुंदी मन।